आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मैं पनाह मांगता हूँ अल्लाह की शैतान मरदूद से। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह के नाम से शुरू जो नहायत मेहरबान रहम वाला। वलौ अन्नना नज़्ज़लना इलैहिमुल मलाइकत व कल्लमहुमुल मौता वहशरना अलैहिम कुल्ल शैइन क़ुबुलन मा कानू लियुमिनू इल्ला अन यशा अल्लाहु वलाकिन्न अक्सरहुम यजहलून। वकज़ालिक जअलना लिकुल्लि नबिय्यिन अदुव्वन शयातीनल इंसि वल जिन्नि यूही बअदुहुम इला बअदिन ज़ुख़रुफ़ल क़ौलि गुरूरा। वलौ शाअ रब्बुक मा फ़अलूहु फ़ज़रहुम वमा यफ़्तरून। वलितस्ग़ा इलैहि अफ़इदतुल लज़ीना ला युमिनूना बिल आख़िरति वलियरदौहु वलियक़्तरिफ़ू मा हुम मुक़्तरिफ़ून। अफ़ग़ैरल्लाहि यब्तग़ी हकमन वहुवल्लज़ी अंज़ल इलैकुमुल किताब मुफ़स्सला वल्लज़ीन आतैनाहुमुल किताब यअलमून अन्नहु मुनज़्ज़लुम मिर रब्बिक बिलहक़्क़ि फ़ला तकूनन्न मिनल मुम्तरीन। वतम्मत कलिमतु रब्बिक सिद्क़न व अदला ला मुबद्दिल लिकलिमातिहि वहुवस समीउल अलीम। सदक़ल्लाहुल अज़ीम। और अगर हम उनकी तरफ फरिश्ते उतारते और उनसे मुर्दे बातें करते और हम हर चीज़ उनके सामने उठा लाते जब भी वो ईमान लाने वाले न थे मगर ये कि खुदा चाहता, और लेकिन उनमें बहुत निरे जाहिल हैं। और इसी तरह हमने हर नबी के दुश्मन किए हैं आदमियों और जिन्नों में से शैतान कि उनमें एक दूसरे पर खुफिया डालता है बनावट की बात धोखे को, और तुम्हारा रब चाहता तो वो ऐसा न करते, तो उन्हें उनकी बनावटों पर छोड़ दो, और इसलिए कि उसकी तरफ उनके दिल झुकें जिन्हें आखिरत पर ईमान नहीं।
اور اسے پسند کریں اور گناہ کمائیں جو انہیں گناہ کمانا ہے، تو کیا اللہ کے سوا میں کسی اور کا فیصلہ چاہوں؟ اور وہی ہے جس نے تمہاری طرف مفصل کتاب اتاری، اور جن کو ہم نے کتاب دی وہ جانتے ہیں کہ یہ تیرے رب کی طرف سے سچ اترا ہے۔ تو اے سننے والے، تو ہرگز شک والوں میں نہ ہو، اور پوری ہے تیرے رب کی بات سچ اور انصاف میں، اس کی باتوں کا کوئی بدلنے والا نہیں، اور وہی ہے سنتا جانتا۔ صدق اللہ العظیم۔ معزز سامعین اور حاضرین، آج ہم نے سورۃ الانعام کی آیت نمبر 111 سے آیت نمبر 115 تک کی تلاوت کی اور ترجمہ پیش کیا۔ اللہ تعالیٰ قبول و منظور فرمائے۔ اللہ تعالیٰ ہمیں قرآن پاک کو پڑھنے، سننے، سمجھنے اور اس کے احکامات اور تعلیمات پر عمل کی توفیق عطا فرمائے۔ دوران تلاوت اور ترجمہ اگر کوئی غلطی رہ گئی ہو تو اللہ تعالیٰ ہمیں معاف فرمائے۔ آمین۔ جزاک اللہ۔